السلام عليكم. وعليكم परेशान करे छी मां खुशी की खबर खड़ी आज तहारी बंदोबस्त करे मके परेशान करे छी खुशी की खबर केड़ी खुशी ओ चाहे तो मेरी सोटरी मासा जी पुफी नणा नहीं देखा सोटरी नहीं चाची देखा धी धी देखा नणा नहीं डोटी डोटी देखा पोटरी ने पोटरी जी मां जी देखो मुड़सुत्र मुड़से देखो उनमें देखा धी आई ने उनी शादी उन सब तो के आयो कैलकुलेटर खयो छी ना इते हिसाब करिया मके तो खबर पयान तो वहां ताई थिए छा बहरहाल जेको बुझो पर यार इकड़ी गाल है वास कोटी वाह जत कई थी माशाल्लाह माशाल्लाह ठहेब थी पर हाँ इहा के रेस जे बुत ते हो जहां तो छाथो समझी रेस जे कई हा गाल को मसलो कोने को एता के वास्कोटी खपे साईं मा दिसा पियो त माने एनी सोणी खूबसूरत वास्कोटी तो के मिली के था साईं ये लुंगी ता दी पंजी आ जी बिल्कुल ये टोपी ता दी पंजी अल्लाह जी मेहरबान ये कपड़ा पर ता को ता बिल्कुल बिल्कुल को मसलो कोने के वास्कोटी मुंजी एता के ता पायो ता डठो चई तो भला यो कम करे था दिसो दिसा त भला मुखी के थे थी कती थे हाय वाह देख वरा हां फर्स्ट क्लास انا ثاني نه ريسن کي يشه اٺا جو عام لوسي لباري جيڪو تو گڙي شي پايو ته ايا شي سٺي نه هاڻ يي ڪر هاڻ مون جو سڏ تو جو جيڪو مونکي مليو مون قبول ڪيو ها باقي رهيو مسئلو مونکي ٿورو ٻاهر گھمڻو پڙنو آهي ته مون سان گڏ هجن ٻيو ڪير ڪونه ڪو گڏ ٿورو نڪرو ٻاهر ٿورو واه سوال دنيا ۾ ڇا ٿو ويو هلو هلو واه سوال الله चङो मुड़ुसोटी जो नालो न वठजे कंहिंसां बि ॻाल्हि न आहे करणी गोल्डन बटन गोल्डन मञई न साईं वाह महिरबानी कर नज़र वज़र न हणजे हे मूंखे ठहे थी इन जे करे मूं पाती आहे वाह वाह अरे सवा छा त तुंहिंजी टोपी आहे सतरंगी हा सा भई पंहिंजी भई वाह साईं वाह हे हे थरम आया लॻे छा लुंगी आहे हा या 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 थरम आहे सही पंहिंजी आहे थरम आया हा या पर हैदराबादी थी लॻे हा छा त वास्कोटी आहे वास्कोटी वास्कोटी हा या वास्कोटी आहे हा या मुंहिंजी आहे या मुंहिंजी मूंखे आणे मां न ॿुधाईंदो मां त मुंहिंजी आहे तोखे वास्कोटी बारे में ॻाल्हाइणो आहे न ॻाल्हाईंदो मुंहिंजी आहे सभु तूं चूं हिनमहिल मूंखे पतो त मुंहिंजी आहे अचूं था तव्हांजी आहे तव्हांजी आहे तव्हांजी आहे अबा कहिड़ा हाल अथई ख़ुशि आहीं काॾे पियो वञी बाबा तोखे जॾहिं ख़बर आहे त हीअ बि मुंहिंजी आहे हीअ बि मुंहिंजी हीअ बि मुंहिंजी हूंदी न हुन तोखे कोन त कोन चयो न त वास्कोटी ॿुधा कंहिंजी आहे मां न चयो मां त इहो मुंहिंजो मुंहिंजो मसाल आहे कंहिंजी आहे न अलाए कंहिंजी आहे त माना हू शक करे थो पर तूं पुड़ी छो थो वास्कोटी मुंहिंजी आहे हिनखे चए थो अलाए कंहिंजी आहे न चए हलो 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 अलाए कंहिंजी आहे
ہوتار دی بادشاہی جو خیر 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 بابا خوش ہو تا کہ تنگا بلا ماشاءاللہ ماشاءاللہ بھوتار اج تے چلکے دو صفا چمکے بابا ڈھڑکے وڈے شادی حال میں گڑیا وڈا شامے نال لگا پیان مطلب ٹھے تھی مکھے سائیں ماشاءاللہ بھوتار چھا گال کدی بس ہوتار اج بڑے دو بڑے تو پڑھائی سن بڑے چرے ہو جا ایڑی گل نہ کر ماں پڑھلا گمی پڑھلا باقی ٹوپی شال ہی ٹھے تھی نا مکھے ٹھے با کے دی واسکوٹی دا اے تے جے ٹوپی نا ہاں ہاں یا رسے پنجی تھی ہاں ہاں ائی ہی جے لنگی نا ہاں یا رسے دی پنجی تھی پنجی ہوندا ہاں ائی ہی چاہے واسکوٹی بنائی تھی نا ہاں ہاں ڈاڈی یا لمون جیا نکن جیا الائے کے جے مکھے بنا لے کے جیا الائے کے جیا ہاں منا رسہ تونجی بنائے دا الائے کے جیا رسہ جی بنائے الائے کے جیا خبر نہ کین جیا الائے تو جی بنائے مجھے بنائے الائے کے جیا کین جیا پڑھے رے ہاں ہن تو کو پوچھو ہاں تو کے گل سمجھ میں چوں تھی جے جنے ہن تو کے کچھ چیو بو کون ہو صرف تعریف پو کرے تب منٹ چپ چھوڑ پو کرے سگی تو پوچھے ماس نہ تے مجھے بنائے الائے کے جی بنائے کین جی بنائے ان میں تو شک بھی تھیس نا وری چھو کیڑو شک تو چھو چے سکے جی بنائے ہو چے نہ مکے ویندے تے نہ کو تو جیا نہ کو ان جے تے کین جیا ہاں تو کھا ما وٹھی پھاسی اس اچے اے تو کھڑ مار پوی اے تو کھڑ اے پجی واس کوٹی کھڑ اج کھا مکے تے نظر آیو نا اڑا جوتا نو سے پرائی سے وٹھی جائی نا نکو تو